नमस्ते दोस्तों, मैं योगा सिंह चैनल में आप लोगों को नमस्ते करती हूँ। मैं अच्छी हूँ, आशा करती हूँ आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। मैं आप लोग के सामने एक नाच पर की गीत गा रही हूँ। पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा। रहब कैसे हो जियब कैसे, रहब कैसे हो जियब कैसे, पियवा जाई है विदेशवा हो रहब कैसे, पियवा जाई है विदेशवा रहब कैसे। ससुर जी के बतिया तो हम सहले हम, ससुर जी के बतिया तो हम सहले हम। हे जी सासू के तनवा सहब कैसे, हे जी सासू के तनवा सहब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे, पियवा जोहे विदेशवा रहब कैसे, रहब कैसे हो जियब कैसे, हे रहब कैसे हो जियब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे। भसुर जी के बतिया तो हम सहले हम, भसुर जी के बतिया तो हम सहले हम। हे जी गोतनी के बतिया सहब कैसे, हे जी गोतनी के बतिया सहब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे, रहब कैसे हो जियब कैसे, पियवा जोहे परदेसिया रहब कैसे।